बलरामपुर जिला के सेरमदा प्राथमिक स्वास्थ्य केंद्र म चलत रहिसे दारू पार्टी। मरीज ह इलाज कराए बर गिस त बनइस वीडियो। अधिकारी मन ले करे जाही एकर शिकायत। बलरामपुर के उप स्वास्थ्य केंद्र में वहां काम करने वाला व्यक्ति मन के दारू पार्टी करे के वीडियो वायरल होए के बाद अधिकारी मन लगातार अब जांच के बारे में प्रक्रिया शुरू कर दे हें। एक ग्रामीण वहां इलाज कराए बर गे रहिस हे, जब वो देखिस वहां के स्टाफ के कर्मचारी मन आपस में दारू पार्टी करत हें, तो वो ओखर वीडियो बना लिस और सोशल मीडिया में वायरल कर दे रहिस हे, जबकि वो इलाज कराए बर गे रहिस हे। लोगन मन के कहना है कि यहाँ आए दिन लोग मन आकर के दारू पार्टी करत रहिथे और इलाज की व्यवस्था में कोई ध्यान नहीं दे। प्रशासन ला जब ये बात की जानकारी मिलिस हे, तो प्रशासन के अधिकारी मन स्वास्थ्य केंद्र के वरिष्ठ अधिकारी मन से पूछताछ करत हें। ओमन के कहना है कि जो भी व्यक्ति एमे दोषी पाए जाही, ओकर खिलाफ कड़ा से कड़ा कार्रवाई जरूर करे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।